ॐ नमो ब्रह्मादिभ्यो ब्रह्मविद्यासम्प्रदायकर्तृभ्यो वंशऋषिभ्यः नमो गुरुभ्यः। ॐ ब्रह्मणे नमः। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्ति। हरिः ॐ। रात्रिव्यख्यदायते पुरुत्रा देव्यम् अक्षभिं विश्वा अधिश्रियोधितम् ओर्वप्र अमर्त्या निवतो देव्यु उद्वतः ज्योतिषा बाधते तमः निरुस्वसारमसत्कृतोषसं देव्यायते अपेदुहासते तमः सा नो अद्य यस्या वयं निदेयामन्नविक्ष्महे वृक्षेण वसतिं वयः निग्रामासो अवेक्षत निपद्मन्तो निपक्षिणः निश्येनासश्चिदर्थनः यावयावृक्य अमृकै यवयस्तेन मूर्म्ये अथानः सुतरा भव उपमापेऽपि षत्तमकृष्णं व्यक्तमस्थितम् उशर्णेव यातया उपतेगा इवाकरं वृणीष्व दुहितर्दिवः रात्रस्तोमन्न जिज्ञुषे स्तोष्यामि प्रयतो देवीं शरण्यां बह्वृच प्रियां सहस्रसंविदां दुर्गां जातवेदसे सुनवाम सोमम् सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्ति। हरिः ॐ।